केर बख्शींदो? तू जॾहिं मां ॾिठी बि नाहे उहे छो थी इहे सुठी। बाबा तो ही मूंखे मां बणिजी पालियो हो न। हयाती ते को भी घर वसंदो केड़ी खबर तू अगे या मां। बाबा मां तुझे के भी एक पल जो थोरो नथी लाए सका। सॼी जिंदगी जेके मूं मथा एहसान किया अथई मुझे जेरे उहे बख्शे छॾ। रानी न रुआर मूंखे जेकॾहिं मां रोई वेठो सां त तूं मूंखे कोन परचाए सघंदी। रानी तू वाकई चाचे रमजान से अड़ियों गालियों छो थी करी। मां तो यो तो चवां त असां सब भाई खुशियुनि जूं गालियूं कयूं पर तव्हां भाई अलाए छो मुझो साथ न था ॾियो। रहमान जेको असांखे सुॾकनि में साथ मिले उन सां टाकनि में असां कूड़ो साथ छोड़ियो। बाबा रहमान गलत कौन तो चए। टाकनि में साथ निभाइण वारा सवे माण्हू हूंदा आहिनि। सुॾकनि में सबको साथ नाहे निभाए सघंदो। रानी दिल जा दर्द लिकाए मुरकण वारनि खे मयार ना है ॾिबी। चाचा रमजान खैर तो है ना, खामोश वेठा आयो। बस ये पुट तू बुधा खैर में चढ़ जा पुट। रहमान सा हाल अहवाल करना है। अदा शेर रहमान सा घर में वेही सॼो ॾींहुं हाल अहवाल कर। बाक़ी रहमान खे केॾा वठी न वञजांइ। न भेण तू तो अॼु जो थी चई मान रहमान के कॾहिं वठी कोन वेंदुसि। रहमान हाणे घर में ही रहंदो। थोड़ी चाय जो चुको त प्यार वो खीर पत्ती सा खाटी चाय। क्यों ये भी नु चला व्यारी थई लोगो मुझे माथा धोको मलाई मां को ठीको क्यों तमाई जा। अरे यमा नजीरा तू ही चाय ठाया बाकी अथो बटे ॾींहं अरे मुझी खिदमत करे वठो। चाचा बटे ॾींहं छो खैर त आहे न केॾा वञण जो सोचो थई छा। अरे विंदो ॿियो केॾा विंदो इन उम्र में ओॾाई त वञणो अथसि। अरे तोडी मरन मुंहिंजा दुश्मन मां छो मरा मां त टी शादी जी तैयारी में आया। हाणे अचाई थी तुंहिंजी ससु लजाएस सार मां चो सार लास तू नु नाइस छा तू वनी सार लाइस। अरे तहां छो थियो विड़ियो मां तहां जड़े नोरन सा 5 साल रहाई तुसी कोन मां कोड़ो चरियो त कोन थियो जो वक्त खा अग में पंहिंजी साल सिकी लधी माराया। चाचा तू शादी भले करे अच पर घर ॿियो वठ जा मां भी तो साथ ही रहंदस। अरे गाल बुधो मुखे तहां जड़े नोरन जी जरूरत काने मां 5 साल सिकी लधी के कन्नो किरानी रखी दींदुस भाई खिदमत कंदन। या मोहांडरी आहे केड़ी कैसा तू तो शादी करी इन मुये के तुझे अफालन जी खबर कोन हुई जो तो सा शादी थी करे आई तुझी शिकल कोन ॾिठी थई। इश्क अफालन के ना है ॾिसंदो मोहब्बत मुंह सां न कबिया दिल सां कबिया दिल सां। दिलन जे फैसले में दिमाग कम कंदो ना है बुधो। हां तो पो इहा गाल कर न ते जैसा तू शादी तो करी उन जो दिमाग ही कम न कंदो भला की तू मा तो करी सा शादी। हींअर ॻाल्हाए वठ तोडी एॾा कुॾ न ॾे जेॾी महिल मुंहिंजी ज़ाल ॾिसंदी न दिमाग़ फिरी वेंदी बात पटजी वेंदी हथ कम छॾे वेंदी। हाणे तव्हां वेही सोचो त मां किथां तो शादी कया। हाणे मां वञा तो होटल ते वञी तो कड़क चाहे पिया। चाचा मुखे एक गाल बतायो आखिर तहां चाहियो छा था। तहां इहो चाहियो था न
त फराज़ जिंदा हुजे, मां बेवार न थियां। घटि में घटि पंहिंजो पाण ते रहम कयो। यो मां छा कयां? हां तूं ॿुधा मां छा कयां? असांखे ज़िंदगीअ जी ख़ैरात ॾे, असांजे ईंदड़ नस्ल खे अमन ऐं इज़त जी ज़िंदगी अता कर। तूं चवण छा थी चाहीं? हां जेका दिल में ॻाल्हि अथई खोले करे ॿुधाए न। चाचा, मां सिर्फ़ इहो थी चवणु चाहियां, अल्लाह जे वास्ते जहिड़ा ख़त्म कयो। जेको तूं मूंखे सम्झाई थी उहो वञी पंहिंजे पीउ खे सम्झाए। तुंहिंजो पीउ असां सां जहिड़ो करणु चाहे थो, असां तुंहिंजे पीउ सां जहिड़ो करणु नथा चाहियूं। जेकॾहिं तव्हां जहिड़ो ख़त्म करण जे लाइ अमादात थींदो त जहिड़ो ख़त्म थींदो न। छेड़ो न असां शुरू कयो ऐं न असां ख़त्म कंदासीं। नवाब खान खे ॿिया मां सभु ॾोह माफ़ करे सघां थो। जेकॾहिं असांजे नंक जो नालो वठंदो न त मां ॾींहुं क़यामत ताईं न ठहंदोसां। बाबा जे मुक़ाबले में मां त तव्हांजी इज़त कई आहे, तव्हां सां गॾु पई रहां न। मां तुंहिंजी ॻाल्हि कोन थो कयां। तुंहिंजो पीउ असांजो अहिड़ो दुश्मन थी वियो आहे जो असांजी इज़त खां वधीक नौकरनि खे अहमियत थो ॾे। चाचा, मूं में बि गैरत आहे। जेकॾहिं फराज़ खां तलाक वठी करे मूंखे मुराद सां शादी करणी हुजे हा न त कॾहिं जो करे छॾियां। पर इहा ॻाल्हि तुंहिंजे पीउ जे दिमाग़ में छो थी ॾे? सम्झाई जेकॾहिं न सम्झंदो न त नुक़सान में वेंदो। तूं सम्झाईसि तूं, न त जाबिर जे हूंदे तुंहिंजे पीउ जो ख़्वाब बि पूरो कोन थी सघंदो। छा थो सम्झी? जाबिर खान जी दिल में छा आहे? अदा वॾा, जाबिर खान वॾो शातिर क़िस्म जो माण्हू आहे। हो पंहिंजे पुट खे नाराज़ नथो करणु चाहे ऐं नवाब खान जी बि मिल्कियत हथनि में उञाण नथो चाहे। शाहू, मूंखे बि ईअं थो लॻे, न त नवाब खान जी मिल्कियत जाबिर खान जे घर में पई आहे। रुगो जाबिर खान नवाब खान जी छोरी ते छुरी हलाए न त मिल्कियत काॾे वई आहे? लाल खान, तव्हां बि सियाणा आहियो, पर जाबिर वॾो पापी आहे। फराज़ संदसि अकेलो पुटु आहे। हा लाल खान, फराज़ खे जाबिर खान कॾहिं ज़ाल खां धार कोन कंदो ऐं न ई वरी फराज़ ज़ाल खे छॾे पीउ जो साथ ॾींदो। हा दा वॾा, फराज़ जज़्बात में अची सोनू जे पीउ खे मारण जूं धमकियूं ॾिनियूं, पर उन मारण जे फैसले जे विच में प्यार अची वियो ऐं सोनू पीउ सां बग़ावत करे फराज़ सां हली आई आहे। शाहू सही थो चई। हाणे फराज़ न चाहींदो पंहिंजे प्यार खां परे थी मिल्कियत जे वेझे वञे। हाणे असांखे का नई ट्रिक करणी पवंदी। नांग बि मरे, लठ बि पुजे। अदा वॾा, मूं कोन सम्झो आहे, कहिड़ी ट्रिक जी ॻाल्हि थो करे? शाहू, उन्ही तोॾे खे चोराबा असां पाराईंदासीं। ज़ाहिर इहा ख़बर पवंदी त उन तोॾे खे नवाब खान चोराबा पाराया आहिनि। अदा वॾा, कहिड़े तोॾे जी ॻाल्हि थो करे? ओ फराज़ जी तो ॻाल्हि करे। फराज़ जी? अड़े चरिया, फराज़ जी थो ॻाल्हि कयां। फराज़ जो मौत असांजे हथां थी ऐं नालो नवाब खान जो सॾिबो त फराज़ खे नवाब खान मारियो आहे। वाह अदा वॾा वाह, तुंहिंजी सोच वाचूड़े वांगुरु मुंहिंजे हिन दिमाग़ खे फेराए छॾियो। लाल खान वारनि शेर वारनि जो अमरा मारे विधो ऐं शेर वारनि लाल खान वारनि जो अमरा मारे विधो। बाबा, हाणे लाल खान वारा जाबिर खान सां गॾिजी कीअं था झेड़े जी बाह खे मचान? मतलब त झेड़ो चोट चढ़ी वियो। छा खमीसा, वो असां जहिड़नि जो छा थींदो? भॼी पासो कयूं न। बाबा रहीम, दुआ कर नवाब साहब खे, जंहिंजो हथ असांजे मथां आहे। जेसिताईं हुन जो हथ असांजे मथां हूंदो असांजो नालो केर बि कोन वठंदो। चाचा खमीसा, नवाब खान जे दुश्मन खे ख़बर आहे। इहो ई ॻाल्हि त चाचो खमीसो नथो सम्झे न। असां हथे खाली बायूं ऐं मारण में बि सोला। हिन घरनि में लिकी वेंदासीं, उन्हनि खे मारिणो हूंदो त उते बि मारे वेंदा असांखे। उन करे बचड़नि खे बचाइण जे लाइ इते ई मरूं त उहो सुठो आहे। जी हाँ जी बाबा, जी जी बिल्कुल बाबा। बाबा मां परवाह न कयो। जेकॾहिं लाल खान वारा ग़लती कंदा त नतीजो ॾिसंदा। बिल्कुल खेर आहे। हा तीनों बाबा, नवाब खान के खास कम लाइ फोन कई छा? हा महाजाणी, लाल खान जे माण्हुनि मुराद खे अगवा कयो
हाजी बाबा जे माण्हुनि छेड़ो करे मुराद खे छॾाए वरितो आहे। दीनू बाबा, लाल खान एतिरा दफ़ा बेइज्जत थी चुको आहे, वो भी पंहिंजी शिकस्त क़बूल नथो करे। न कंदो पंहिंजी शिकस्त क़बूल, छो जो बुखियो गिदड़ शींहं सां गॾु खाईंदो आहे। न दीनू बाबा, लाल खान एतिरो ज़िद्दी आहे न जो सभु कुझु हुन खां फराज़ ऐं जाबिर खान था करनि, छो जो नवाब खान खे ज़िंदा ॾिसण ई नथा चाहिनि। ना महाजणी, लाल खान खां इहो सभु कुझु लालच थी कराए। ॾिस जाए अमां, नतीजो ॾाढो ख़राब निकिरंदुसि, छो त लाल खान हाजी बाबा जी ताक़त जो ग़लति अंदाज़ो लॻायो आहे। मां हुन ॾींहं खां वेठी रुजां दीनू बाबा, टे ॾींहं जहिड़े जी पुॼाणी नवाब खान जी मौत ते थी वई। एॾी वॾी सज़ा ॾियो था, ॾोह बि त ॿुधायो। खुदा जे कानून मूजिब मूं शादी कई आहे, को ॾोह त न ई कयो न, शर्मिंदा छो थिया? मुंहिंजे गुज़रियल वक़्त जूं ग़लतियूं शायदि उन्हनि खे विसारण तव्हांजे वस में न आहे। मूंखे कंहिं बि नाहे चयो फोन करण जे लाइ। मां हिकु सुकून जी ज़िंदगी जीअण जे लाइ तव्हांखे मिनथू पई कयां। बाबा, अॼु राति पाण केॾियूं न ॾुखनि सुखनि जूं ॻाल्हियूं कयूं आहिनि, पर पोइ बि अलाए छो सम्झां थी त अंदरि अञा उञारो आहे। हा राणी, अॼु मुंहिंजी दिलि चवे थी तीअं सॼी राति वेही पाण में कचहरी कई। लॻे थो रमज़ान तुंहिंजे रोअण तां पाबंदी ख़तमु थियण वारी आहे। राणीअ जो रूह अलविदा चवण वारो आहे। बाबा, ओ बाबा, मुंहिंजो ऐं रहमान जूं ॻाल्हियूं ॿुधी तोखे पंहिंजी जवानी यादि अची वई छा? जवानी? कहिड़ी जवानी? मूं त जवानी जो जोबन ॾिठो ई कोन आयो पुट। ज़िंदगी जे ज़िम्मेवारियुनि कॾहिं बि बांध कई कोन ॾिनी, तबे ही कंहिंसां प्यार जा पल गुज़ारिया। अम्मा तोसां केतिरो प्यार कंदी हुई? छा तव्हां ईअं चांडू की रातुनि में कचहरी कंदा हूंदा? पुट, मूंखे यादि त कोन थो अचे, पर थी सघे थो ज़िंदगी में अहिड़ी राति आई हुजे। बाबा, इहा कहिड़ी मोहबत हुई जंहिंजी यादगिरी बि न ईंदी हुजे? राणी, पाण त वॾा ख़ुशि नसीब आहियूं। हा रहमान पुट, तव्हां मूंखां वधीक ख़ुशि नसीब आहियो, ॾाढा ख़ुशि नसीब। ख़ुदा शल तव्हांखे बदनसीबी खां बचाए। चाचा रमज़ान, इहा बदनसीबी छा हूंदी आहे? रहमान पुट, बदनसीबी उहा बीमारी आहे जेका इंसान खे ॼमण खां मरण ताईं मुरकण जो मौक़ो ई न आहे ॾींदी। तॾहिं त चवां थो तव्हां ॿई ख़ुशि नसीब आहियो पुट। चाचा रमज़ान, को ॼाणे या न ॼाणे, पर मां सभु कुझु सम्झी वियो आहियां। तो वक़्त जी आवी में पची पची मिटीअ जो माण्हू ऐं मां पत्थर बणिजी वियो आहियां। मां ॼाणां थो हिन महिल जेको तुंहिंजे अंदरि में अड़ाह थो ॿरे। रहमान पुट, छा इहो सभु कुझु सच आहे जेको तूं ॻाल्हाए? हा चाचा रमज़ान, शायदि तोसां गॾु रही सब्र करणु सिखी वियो आहियां। साबा जे सिर मथो सत कोन निभा गऊ
जेकॾहिं न तव्हां हॾाराम न हुजो त मुंहिंजे लाइ जो हे मसला पैदा ई न थियनि हा। सुठो हो जेकॾहिं मेहराब असांखे जेल मोकिले छॾिया न उते बि हवा खाऊं जेल जी। हाँ मां पोइ वाके जेल ही भलो आ। कहिड़े जेल भलो आ? जेल त जेल हूंदा न, उते जा जुलेबियूं खाराइनि, उते बि जूता हणंदा हल। अरे हेॾे खमूं ॿारनि जा ॿार जेकॾहिं जेल एॾो ख़राब हुजे हा न त माण्हू ॾोह ई न कंदा। चरिया तोखे ख़बर न आहे जेल में हाणे ॾींहं रखियल न ॾींहं, कंहिं ॾींहं ते गोश्त थो मिले, वरी मच्छी थी मिले, वरी कुकुड़ थो मिले, सूफ़ था मिलनि, केला था मिलनि, नारंगियूं थियूं मिलनि। बाबा वॾो कमु आहे हाणे जेल में। जेकॾहिं अहिड़ा माल आहिनि न पोइ हाली मेरा मकोड़े खे मारे जेल में हली खारऊं, मुछ खे वट ॾेई। साफा जे सिर मथां सदको जो निभागो हां, वरी बि चओ त मेहराब खे मारे जेल वञूं हां, बाक़ी सुधरंदो न। ओ मुंहिंजा अल्लाह साईं, मूं तुंहिंजो कहिड़ो गुनाह कयो जो अहिड़ा ॾाइण पुट मूंखे तो ॾिना आहिनि अॾ हराम। मां तूं रोई थी न तव्हां जहिड़े चंडनि पुटनि खे ॾिसी मां डरा थी कजा वॾा। अरे अंधो थी जा मनू, अमा रोई थी। ओ मां अमा रो न, हाणे तोखे दर दर ते पिनण जी ज़रूरत न आहे। इन जो मतलब आहे त हाणे तव्हां कमाईंदो न? हा मां हाणे असां कमाईंदासीं, बिल्कुलु कमाईंदासीं, जीअं तूं चवंदे तीअं कंदासीं। मां हिते खट ते टेकियो वेठो हूंदुसि, ईअं तूं खमूं कमाईंदो। मां कमाईंदुसि ऐं तूं कोन कमाईंदी, तोखे पोलियो आहे। हाँ वरी बि खमूं कमाए, तोखे जा बुखार तो चढ़े हां, अॾ हराम चई तो मुफ्त जा घर में वेही टुकर खावा। अरे मां त चवां थी माल सां वञी कमकार कयो, इन मुए मेहराब जो कर्ज लाहियूं न त गिची में पची वेंदो। अम्मा मूंखे कसम आहे ते कमु जे मथे जो, मां ॾींहुं राति कमाईंदुसि, ॾींहुं राति। हाँ मूंखे बि कसम आहे अधे मनू जो, ॾींहुं राति महिनत करे नाने मेहराब जो 2 ॾींहंनि में कर्ज लाहींदासीं, 2 ॾींहंनि में। छोरा छा कई भाउ खे जो बेहोश थी वियो? मां 2 मणनि जो कसम कयुमि, थोरो तो ढेर थी वियो मां।